राम राम जी, जी सारी छोटी बड्डी भाणां नै, म्हारा यूट्यूब पर देखण आळा दर्शकां नै, साहब नै म्हारी हाथ जोड़ की राम राम। अर भाई देखो, कहाणी भी सच्ची भी सै, जो भगवान पर आस्था राखै सै ना, उसकी भगवान जरूर मनोकामना पूरी करै सै। अर टोटा नफा तो जीजी देखो, आण जाण की चीज सै। हाँ। वह न्यू नहीं कहा करते कि बुझी को राख कहते हैं और जली को खाक कहते हैं। हाँ। हैं, तो या बात सै जीजी, जो भगवान पर आस्था राखै कोनो, उसकी मनोकामना भगवान पूरी भी करै सै। तो सामण मास में जीजी न्यू एक शिव जी भोळा की ला ले, गणेश की ला ले, एक कहाणी सुणाऊंगी बहुत बढ़िया। एक घर में जीजी दो धणी बीर अर दो भाण भाई, एक छोरो एक छोरी, दोनों धणी बीर। अर जीजी उनके घर में खूब सुख शांति तै अर अपणा जीजी खूब सुथरो काम चला रह्या। तो जीजी न्यू कहा करो, होणी नै कोई टाळा नहीं होणी, जो मालक नै कर राखी सो ना कोई भी नहीं हटणी हो। उनकी बणी सै। अच्छो भलो खुशी परिवार बीत रह्यो तो जीजी भगवान की करणी, वह दोनों बाप बेटा एक्सीडेंट में मर गया। अर वा बीरबानी बहुत भक्ति करया करती, बहुत भक्ति। तो उस दिन उसने न्यू सोची कि आज दुनिया में तेरो कुछ भी कोनी। आज जीजी बात भी सच्चाई सै, उस दिन उसको तो सब के उजड़ गयो, तो जब बेटो भी गए, धणी भी गए, तो न्यू बोली, भगवान, मैं तो तेरे पर के भरोसो राखूंगी, मेरो तो तेरे पर तो भरोसो उठ गया, मैं तो इतना कति नहीं मानूं। जीजी उसकी छोरी छोटी, जी छोरी छोटी, उसकी भी माँ का ढाळ भगवान में भक्ति में आस्था, ध्यान। तो जीजी वा तो बीरबानी के कर्यो, रो रो की ना जीजी उनके बिलाप में आंदी होगी। रो रो की आंदी होगी। अर तो जीजी उस गाम में गणेश महाराज को मेलो भरया करतो सामण में। हाँ। हैं, तो वा छोरी बोली, माँ, मेरी काकी जा सै मेला में अर मैं उनके साथ चली जा। तो न्यू बोली, बेटी, तने मैं तो एक भगवान ने तेरा ही भरोसा है, आसरो छोड़्यो रो सै। तू ए सै मेरा तो सब क्यां में। अर तू जा किता रळगी, अर किता कोई ठा ले जागो तो मैं क्यां का सहारा जीऊंगी? अर उसका घर में जीजी इसी भगवान की करणी हुई, कुछ भी नहीं। तो वो मेला में जावे तो जीजी भगवान को भोग लगाण खातर कोई मोतीचूर का लाडू बणा के ले जा, कोई मोदक ले जा, कोई क्यां में ले जा। अर तो बोली, ना माँ, मैं तो जाऊंगी, उन जिद पकड़ ली। जिद पकड़ ली तो जीजी बांधी लुगाई और उसकी आंगली पकड़ के काकी धोरे लेगी। बोली, देवराणी ने बोली, ए जीजी, या वो छोरी को नाम थो पारो। बोली, या पारो मानना कोनी, इसने तू मेला में ले जा। न्यू बोली, जीजी, मेला में ले जाऊंगी, पर मैं रुखाली को करूँ, मैं मेरा बालकां ने संभालूंगी कि इसने? हाँ, ठीक सै, मेरे गैल गैल रहवेगी। तो वा छोरी बोली, पारो, अब चाची, मैं कित्ते भी ना जा, मैं तेरा गैल गैल रहूंगी, पर तू मन्ने मेला में ले जाए। जीजी खंदा दी मेला में। चली गई तो मेरी बेटी, औरां धोरे तो भोग लगाण में सब क्यां सै, अपणा तो घर में एक छोटी सी गुड़ की डली सै। बहू की माँ ने जीजी एक कपड़ा में बा गुड़ की डली बांध की अर उस छोरी ताई दे दी। न्यू बोली, ले बेटी, पहली भगवान का भोग लगाइए अर पाछा तू खाइए। न्यू बोली, ठीक सै माँ। तो छोरी तो जीजी वो डली ने अपणा मुट्ठी में ले ली। अर मेला में कोई तो झूला पर झूला, अर कोई क्यां में खा, कोई क्यां में खा। वो चाची का बालक तो बढ़िया बढ़िया चीज खा, कोई मूर्ति खरीदे। अर वा गणेश की मूर्ति का न्यू हाथ लाया, देख्या और फेर काकी का गैल गैल हो गए। झूला धोरा झूलता देख्या बालकां ने, फेर काकी का गैल गैल हो गए। के करे बेचारी, घर पैसा नहीं। चली गई तो जीजी मंदिर में लैन लागी, जिस तरह जीजी आपां खाटू श्याम जी रे जावां सां लैन लागे, भीड़ तो होए सै। हाँ। तो जीजी वो पंडित सबका प्रसाद ले ले, भोग लगावा, उल्टा दे दे। अर वा छोरी आगन सरकन, वो छोरी वो पंडित भी गैल न कर दे, क्यों उसका धोरे क्यां सै नहीं। हैं, तो करती करती जीजी सांझ होगी, सारी भीड़ मिट गई। अर काकी तो जीजी मार के न धोक आगी अपणे घर ने भोग लगा के। अर वा छोरी उत मंदिर में खड़ी। तो वा वो पंडित ने न्यू कहा, पंडित जी, मेरो भी भोग लगा लेण दे। बोली, जा भाग जा, के भोग ले रही सै? वो पंडित ने जी धक्का मार के वा छोरी काढ दी। ये पंडित भी अच्छे के लागते हैं। तो पंडित ने वा छोरी धक्का मार के काढ दी जीजी, वा मंदिर का वो के कहा करें, पाट, पुजारी। हाँ, पाट बंद हो गए। पाट बंद करके ना जीजी चले हो गए पंडित। अर तो वा पारो खड़ी है एकली, मंदिर में कोई नहीं। तो जीजी वा मंदिर का कूण में बैठी बैठी रोवै, अक देख बाबा, मेरो तो भोग भी ना लगाण दियो। और जो कोई लाड्डू और मोदक ये ल्यावै सैं, उनका तो भोग सब लगा ली, और मेरी कोई सुणाई कोनी हुई। जीजी गणेश महाराज नै सुणी उस छोरी की पारो की, और गयो वो कूण में। हाँ। बोली, बेटी क्यूँ रोवै सै? न्यू ले बाबा, के रोऊं सूं, मार मां हम भक्ति करां, और तू तो बहुत तेज, हाँ। के लाड्डू और मोदक का तो भोग सै। खा गया। हाँ, इननै तो खा गया। हाँ। और इननै तो मंदिर में जाण दे, मेरै धक्का मार के पंडित पुजारी नै काढ दी। न्यू बोल्यो ना, ल्या, तेरो भोग मैं ल्यूँगा। बोली, उरै कोनी ल्यूँ। अपणी जगह पर चाल। मंदिर में। मंदिर में लाऊंगी, उरै कती ना लाऊंगी। जीजी वो चल्यो गयो मंदिर में, मंदिर में बैठ गयो तो जीजी उसनै गुड़ की डली को भोग लगायो। गणेश महाराज नै राजी हो के वो भोग खाए, वा जीजी छोटी सी डली उसनै, वा भूखी मरै कती। तो गणेश महाराज नै उस ताईं जीजी भोजन करवायो और वो भोग लियो। फेर न्यू बोली, तू बेटी आज जो तन्नै मांगणू सै ना, वो मांग, तन्नै मैं दूंगा। न्यू बोली, के देगो, मेरा तो सब किमे लुट गयो, भाई मेरो गयो, बाप मेरो गयो, माँ मेरी आंधी होगी, माँ मेरी भक्ति करया करती तेरी, और के फल मिल्यो? न्यू बोल्यो, ना आज मांग। बोली, तो वचन भर ले। वचन भर लिया। बोली, के ना सै 9 करोड़ को धन, और के ना सै या बाजणी मेरी गाड़ी, और भाई भतीजा, के ना भाई भाभियां की जोड़ी, गोद में भतीजो, और हम सुहाग। उन तो जीजी सारी चीज मांग ली। हाँ, जीजी तो गणेश महाराज नै तो देणी पड़ी, वचन भर रह्यो तो। जीजी रुणक झुणक तो गाड़ी आगी। वा जीजी उसका मां 9 करोड़ को धन भर दियो गाड़ी में। और जीजी भाई भाभी बैठा दिया और गोदी में भतीजो दे दियो। और उसके सिर पर हाथ धर दियो कि जा बेटी तू अमर सुहाग। जीजी चाल पड़ी, आगी तो देखा दुनिया खड़ी। अक गाम में रै के हो, के बात, के बात, देखो, पारो के लेके आई सै, कितनो धन लेके आई सै। जीजी, वो उसकी देवराणी जेठाणी भाजी गई लुगाई, ए बोली, पारो की माँ, बाहर लिकड़ की देख, तेरी तो बेटी बेरो ना कितनो धन वो ल्याई सै। अर वा जीजी न्यू बोलै, अक देख मेरी बेटी नै तो बेरो ना कोई शेर गभेरा खा गया होगा। के बेरो कुण ले गयो वो चिंता में। हाँ, तो रात में इन्ने बोली, ए क्यूँ बोली मारो सो, कित मेरी पारो बेटी आवै थी, मेरी पारो बेटी नै तो के बेरो कुण ले गयो सै। हैं? जीजी नै भाज के आवाज लगाई, बोली, माँ। जीजी उनका तो जी में जी आए, बोली, हाँ, सै तो मेरी बेटी। बोली, हाँ बेटी। बोली, हे माँ, बाहर आ। वा डोगा का सारा सारा है। बोली, देख भाई, भाभी अर भतीजो। तो जीजी बोले, जा माँ का पाँ छू ले। जीजी उस छोरा नै माँ का पायां कानी वा झुक्या नै, उसकी एकदम रोशनी आ गई। हाँ, और उसकी जीजी छाती में तो दूध पड़न लग गयो। उन लुगाई का छाती में दूध पड़न लग गयो, तो न्यू बेरो पाट गयो, हाँ, यो तेरो ही बेटा। तेरा ही बेटा सै। हाँ। अर बोली, हे बेटी, तन्नै तो बहुत भक्ति करी। बोली, माँ, तू तो न्यू कहती, अक माँ, म्हारो तो विश्वास उठ गयो। हाँ, हाँ। सब किमे सै। हाँ। अर तो बोली, ठीक सै माँ। बोली, हे माँ, मैं तो अमर सुहाग भी मांग आई। अच्छा, बोली, अमर सुहाग भी मांग आई। जीजी भाई बोली, तो बेटा, ये या पारो सवासण हो गया, को ब्याह भी करणा पड़ेगो। हाँ। जीजी वो भाई घर बार देखण चले गए, तो राजा को लड़को बहुत सुथरो, अर राजा का लड़का का जीजी उसको रिश्तो कर आई। रिश्तो कर आया तो जीजी वा तो उसका घर में इसी लक्ष्मी गई, ब्याह की ले गया, और उसका घर में तो सब क्यां का ठाठ हो गया। हैं, तो राजा की राणी भी न्यू करै, ए बेटी, तू न्यू बता, अक तन्नै के भक्ति करी थी, अर तू इतनी म्हारे घर में लक्ष्मी आई, बहुत सुथरी। जिन्ने ली उसनै अपनी सारी बीती अपनी सासू ताईं बताई। अक माँ, मैं तो न्यू न्यू गणेश महाराज की पूजा करया करूं। तो न्यू बोली, बेटी, आज तै पाछा हम भी पूजा करांगा। जीजी सारो परिवार पूजा करै, पारो तो इसी घर में गई, अमर सुहाग मिल गयो जीजी। अर मैं तो न्यू कहूं सूं, हे भगवान, न्यू कहा करै, देना तो छप्पर पाड़ की दे दे भगवान। अर जीजी इसी इसी भक्ति सब करो, और इसो इसो उजड़्यो घर माल्या कन्नै गणेश महाराज नै बसायो ना, इसो पारो की सुणी इसी शहर की सुणी। जीजी या कहाणी थी, किसी लगी? अर भाई, शुरू तै लेके आखिर ताईं देख्या करो, फिर ज्ञान आवैगो, फिर बताया करो।